पापा का देखो तालो रहो हेलो देखो तनी कि के चुनाव जीतल बा। अच्छा के कहां से जीतल बा, के कहां के विधायक बनल बा। ना ठीक है बा, देख लो तहला बाहर से आइला 2 महीना होए गई। आइला हलो छठ पूजा मनावे और वोट देवे। हाँ तो का हो गई? अच्छा अरे वोट दिहल हमारा अधिकार ह। वाह हम वोटे देवे खातिर थोड़े दिन और ही रुक गई हा। अब वोट दिहला नु, चुनाव खत्म हो गईल। अब जा बाहर कमाए। अब बाहर का करे जाई हम? अच्छा अब बिहारे में फैक्ट्री बनी, वाह हम बिहारे में रह के कमाई। अच्छा भल मुअल भल पिलुआ पड़ जाई। जहिया फैक्ट्री बनी तहिया न बनी। जा जहिया फैक्ट्री बन जाई तहिया आई हो। अभी पेड़ पर कटहल बा, आजुए ले ओठ में तेल लगा के बैठल बारे। अच्छा रुक जा, अभी ट्रेन के टिकट कंफर्म नहीं के भइल। टिकट के कौन काम बा? जनरल बोगी में चढ़ के आइल ह। जनरल बोगी में चढ़ के जा। ना मिस्टी, अच्छा जनरल बोगी में सीट ना मिलेला हो। सीट ना मिलेला खाला होके जाई ह। तू ही एगो खाला होके जा लका, और आदमी ना जाला। ऐसा मत करो मेरी जान। जा बिहार में सरकार बनाई है लिहला। अब जा दिल्ली बम्बे के विकास कोला। बोलो दिल्ली बम्बे जिंदाबाद। क्या बात कर रहे रे बाबा? ऐसा मत करो मेरी जान। अरे दिल्ली बम्बे जाके कमा लो तो टहला 2 रोटी मिलेला। अब बोलत कहे नहीं खा। बोलो दिल्ली बम्बे जिंदाबाद। दिल्ली बम्बे जिंदाबाद। अब बोलो जनरल बोगी जिंदाबाद। ऐसा मत करो मेरी जान। जनरल बोगी जिंदाबाद। अब बोलो जय बिहार जय बिहारी। जय बिहार जय बिहारी। लाइफ में कुछ अच्छा करो यार। अब बोलो ट्रेन में खाए खातिर लिट्टी बनवा दी कि ठेकुआ। हाँ हम बिहारी हैं जी, थोड़े संस्कारी हैं जी।